कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. श्री मारुती देवळाची रांगोळी जत्रा उत्साहात साजरी. कारवार शहराच्या मारुती गल्लीतली श्री मारुती देवळाची दर वर्सा आयोजित जावची रांगोळी जत्रा या वर्सा बी भक्तिभाव आणि कलात्मक आनंदाच्या वातावरणात पार पडली. या जत्रेचे मुख्य आकर्षण आशिल्ले रांगोळी स्पर्धेचे आयोजन प्रेक्षकाले लक्ष वेधून घेतले. भाग घेतलेल्या कलाकारांनी आपली सर्जनशीलता वेगवेगळ्या शैलीत सादर केली. दर वर्षाप्रमाणे या वर्षा सुद्धा जत्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. देवळाच्या रजत महोत्सवानिमित्तान खास सजावट केली. श्री मारुती देऊळ फुलान आणि विद्युत दिव्यान सजयले. देवळाकडे वयच्या रस्त्याचेर सुद्धा आकर्षण दीपरोशनाई केली. या जत्रेनिमित्तान दिवसभर विशेष पूजा अर्चा झाली आणि हजारो भक्तांनी येऊन देवाचे दर्शन घेतले. या जत्रेचे आणि एक मुख्य वैशिष्ट्य म्हणल्यार घराघराच्या अंगणात काढिल्ली रांगोळी मन वेधून घेतले. मारुती गल्ली, ब्राह्मण गल्ली, हेस्कॉम रस्तो आणि हाय चर्च रस्तो या वाठारात घरा दिव्यांनी सजयली. घरामुखार काढिल्ल्या वेगवेगळ्या रांगोळ्यान लोकांचे लक्ष वेधून घेतले. काढिल्ली रांगोळी फक्त रंगाचोच वापर करून न्ही तर धान्य, फुलां, पानां, फळां, भाजी आणि रंगीत पुडाचो वापर करून तयार केल्ल्या वेगवेगळ्या रांगोळ्यान जत्रेक वेगळी शोभा हाडिली. रात्री उशिरापर्यंत हजारो लोकांनी भेट देऊन ह्या रांगोळी जत्रेच्या सौंदर्याचे मनमुराद आनंद घेतलो. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर. जग से हो उपरा, जग से हो उपरा. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम, मनवा मन होवे निष्काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कंदमुळा महोत्सवाक लागून रान वाठारातल्या बायलांक रोजगाराची नवी संधी. कारवार कंदमुळा महोत्सवाक लागून रान वाठारातल्या बायलांक रोजगाराची संधी उपलब्ध जाती असून जोडा तालुको सेंद्रीय तालुको म्हण जाहीर जाल्ल्यान या संधीचो फायदो उठोवचो मोठो अवसर जोडा वासियांक मेळ्ळा अशें मत तज्ञांनी व्यक्त केलें. जोडा हांच्या कुणबी भवनाच्या आवारात 12व्या कंदमुळा महोत्सवाचे आयोजन केले.
या महोत्सवाच्या उद्घाटना वेळार तज्ज्ञ आणि विविध क्षेत्रातले मान्यवरान उलोवप केले. या वेळार 150 पेक्षा जास्त महिला शेतकऱ्यानं जायत्या कंदमुळाचे भव्य प्रदर्शन केले. पर्यटन आणि तालुक्यातले कंदमुळा पदार्थ हे भविष्यात जोडा तालुक्याच्या विकासाचे मॉडेल जाऊ शकता, पण त्या खातीर शासन स्तरार ठोस प्रयत्न जावचे गरजेचे आसा. काळी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष विनय देसाई हेमी सांगले. या कार्यक्रमात माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश नाईक, ग्रामपंचायत अध्यक्ष सौ चंद्रिमा मिराशी, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक सुशील नाईक, कृषी विभागाचे संयुक्त संचालक शिवप्रसाद गावकर, सेल्को फाउंडेशनचे प्रतिनिधी प्रकाश मेटी, रोटरी क्लब दांडेलीचे अध्यक्ष आणि बरेच मान्यवर हजर आशिल्ले. कंदमुळांचे हे चालू आसा टोबल मेळा. तर ह्यात लोकांचो भरपूर प्रतिसाद मेळिल्लो आसा. जे गोंयांतल्यान लोक येयलेले आसा, बेंगलोरच्यान लोक येयलेले आसा, ते भायरच्या कडच्यान लोक भरपूर येयलेले आसा की ही कंदमुळां खरेदी करूं. तर लोकांचो आज भरपूर प्रतिसाद आसा आणि आज 12 वर्सांचे कंप्लीट जालेले आसा. 12 वर्सांनी हे टोबल मेळा करूं लागला. आयचे 12वें वर्ष आमचें चालू आसा. लोकांचे आता स्थलांतर जावपाचें आसा आनी ताका लागून ह्या लोकांचे ही जी विविधता आसा ती येणाऱ्या कालखंडान उरतली काय ना उरतली हे सांगप कठीण जाल्लेलें आसा. लोक जे आसा हे जे आदिवासी समाज आसा ह्या आदिवासी समाजाची ही संपत्ती जी आसा तेचें संवर्धन जावपाक जाय. तेतून जे पौश्टीक गुणधर्म आसा, वखदी गुणधर्म आसा तेंचें स्पश्टीकरण जो मेरेन आमच्या समाजा समोर येना तो मेरेन तेंचो वापर जो आसा तो वाडचो ना. आमदार दिनकर शेट्टी हेमी हलके फुलके उलोवचे थांबोवंक जाय, ना तर सगळ्या पातळ्याचेर आंदोलन. कारवार. आमदार दिनकर शेट्टी हेमी सरकार, काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांविषयी हलके फुलके शब्दात उलोवचे थांबोवंक जाय, ना तर सगळ्या पातळ्याचेर आंदोलन करतले असो इशारो कुमटा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष भुवन भगवत हेमी दिलो. काँग्रेस कार्यालयात जाल्ल्या पत्रकार परिशदेत उलयतना तेमी सांगले की विकास कामां खातीर निधी काँग्रेस सरकारा खंयच्यान येती आसतना आमदारा खंयच्यान सतत चुकीची म्हायती पसरती आसात. अधिकाऱ्याक धमकोवचे, दुहेरी भुमिका घेवचे हे निंदनीय आसा असे तेमी सांगले. फाटल्या 3 वर्षात जायत्या विभागासाठी सुमार 200 कोटी रुपयाचे निधी मंजूर जाल्ल्याची माहिती दिली. ह्या वेळार ज्येष्ठ नेते होन्नप्पा नाईक हेमी बी आमदाराच्या वक्तव्यांचे निषेध करून फुडल्या काळात तीव्र आंदोलनाचो इशारो दिलो. ಸಿಸಿ ಕೆಲಸ ನಡೀತಾ ಉಂಟು ಅಂದರೆ ಅದೆಲ್ಲ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಬಂದು ಉಂಟಲ್ವಾ, ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಾನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಶಾಸಕರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಇಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ದವರು ಇಷ್ಟು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ, ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಯಾವ ಅರ್ಥದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಅನುದಾನವೇ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಏನೂ ಕೊಟ್ಟೇ ಇಲ್ಲ. ಆಯಿತು, ಬೇಕಾಬಿಟ್ಟಿ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಮಾಡಿಸಿದಾರಲ್ಲ ಅವ್ರು ಸರ್ಕಾರ ಇದ್ದಾಗ ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ರಾ? ಎಷ್ಟು ಸಾವಿರಾರು ಕೋಟಿ ಬಿಲ್ಲನ್ನು ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬಾಕಿ ಉಳಿಸಿದ್ರು. ನನ್ನ ಗಮನದಲ್ಲಿದ್ದಾಗ ಬಹುಶಃ ಕುಮಟಾ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಕನಿಷ್ಠ 60 ರಿಂದ 70 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಪೇಮೆಂಟ್ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಬಂದ ಮೇಲೆ ಆಗಿದೆ. ಅವ್ರು ಮಾಡಿರೋ ಸಾಲಗಳನ್ನ ನಾವು ತೀರಿಸ್ತಾ ಇಲ್ವ? ಸಾಲಗಳಂದ್ರೆ ಪೇಮೆಂಟ್ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು. ಇವ್ರು ಮಾಡಿರೋ ಎಡವಟ್ಟುಗಳಿಗೆಲ್ಲವ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರವನ್ನು ದೂಷಿಸುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ದಯಮಾಡಿ ಶಾಸಕರು ಬಿಡಬೇಕು. ಈ ಉಡಾಪೆ ಮಾತುಗಳನ್ನಾಡುವ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಬಿಡಬೇಕು. ಮುಂದೊಂದು ದಿವಸ ಹೇಳ್ಬೋದು ನಾನು ಎಲ್ರಿ ಹಾಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, 15 ವರ್ಷ ಆಯಿತು ಈ ಸಲ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆದರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಇಷ್ಟು ದಿವಸ ನೀವು ಮಾಡುವಂಥದ್ದು ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗದೆ ಇರ್ಬೋದು, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.